पापी तैनू लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनू। तेरे जेहा पापी तैनू लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनू। मेरे जेहा पापी तैनू लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनू। तेरे जेहा पापी तैनू लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनू। ओ जे मेरे विच ऐब ना होंदे, तू बख्शेगा किन्नू? जे मेरे विच ऐब ना होंदे, तू बख्शेगा किन्नू? ओ तू बख्शेगा किन्नू? रखिया चरनां दे कोल हारां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। मेहरां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। हारां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। मेहरां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। हरि बोल। ताड़ी मारिए। ताड़ी मारिए। जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल, हरि बोल। जय हो। हरि बोल। उच्चे कोठे चढ़ चढ़ वेखां, बिट बिट अखियां झाकां। उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, बिट बिट अखियां झाकां। मैं सना दा हा, अज्ज मी सवेरे सवेला आई गेदा 12 बजे, ते ओह् त्री मंजला पर चढ़ियै ते दिक्खा दा हा कुसलै लोक औंदे न। अक्खां थक्की गेइयां दिक्खी दिक्खी, कोई निं निकलेआ। फिर मी सेई गेआ। फिर तुस बाद च आए ओ, कुतै आए होगे। कल बी मी आखा दा हा कि तुस सवेला आओ ते सवेला शुरू होवे। ओह् मी गा दा कि उच्चे कोठे चढ़ चढ़, ओह् त्री मंजला उप्परा चढ़ी चढ़ी दिक्खा दा हा। त्रै बारी में चाह् पी ओड़ी, फिर बी नेईं तुस आए। उच्चे कोठे चढ़ चढ़ वेखां, बिट बिट अखियां झाकां। उच्चे कोठे चढ़ चढ़ वेखां, बिट बिट अखियां झाकां। ओ नसीब पापां वाले, मारां हाकां, ओ रो रो मारां हाकां, रखिया चरनां दे कोल हारां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। मुरली वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। मेहरां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल, मेहरां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। हरि बोल। जय हो। जय हो, ताड़ी मारिए। जय हो, ताड़ी मारिए। हरि बोल, जय हो। मेरे जे पापी तैनू लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनू। मेरे जे पापी तैनू लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनू। जे मेरे विच ऐब ना होंदे, तू बख्शेगा किन्नू। जे मेरे विच ऐब ना होंदे, तू बख्शेगा किन्नू। ओ तू बख्शेगा किन्नू, रखिया चरनां दे कोल हारां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। मेहरां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। मेहरां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। हारां वालिया। साइया रखीं चरनां दे कोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो राजा परीक्षित गी पता लग्गा कि मैं सत्तें दिनें मरी जाना। अगर ओह्दी जगह अस होंदे ना, ते अस आखदे, "खाई पी लैओ, हैं, खाई पी लैओ, हून मरी जाना।" एह् खाना पीना, दिक्खो, राजा केह् आखा दा ऐ, सत्तें दिनें मरी जाना ऐ। राजे ने निराहार व्रत रक्खी ओड़े, निराहार व्रत, और अक्खें च अत्थरू, घरा निकली पेआ कल मकुल्ला। रिश्तेदारी ते ओह्दी बी बड़ी बड्डी ही। उन कसम चुकाई ओड़ी, "खबरदार कोई मेरे पिच्छे आया, जेह्ड़ा मेरे पिच्छे आग, ओह् मेरा दुश्मन होग। मिगी हून अपने हाल उप्पर छोड़ी ओड़ो, क्योंकि मिगी हून मरना ऐ।" निराहार व्रत रक्खी लेआ, कल्ला चली पेआ, अक्खें च अत्थरू, सोचन लगा, सारी उम्र व्यर्थ निकली गेई। आहा, सारी उम्र जंजाल च कड्ढी ओड़ी, होश नहीं आई। इन्ना सुंदर जीवन मिले दा हा, इन्ना सोहना मनुक्ख जन्म मिले दा हा, पर बेकार कड्ढी ओड़ेआ। हालांकि राजा बड़े अच्छे कर्म करदा हा, पर ओह् अपने आप गी आखा दा, "कुछ नहीं कीता मैं। चलो, जेह्ड़े 7 दिन बाकी बचे न, हे भगवान, हे कृष्ण, तू मेरा इष्ट आ, मिगी कोई ऐसा सतगुरु मिला।" सतगुरु दे बगैर कल्याण नहीं होंदा, नहीं होंदा महाराज। गुरु दा मतलब केह् ऐ? अस सब तो पैह्ले गुरु दी वंदना करने। गु मैने होंदा न्हेरा ते रू मैने होंदा प्रकाश। जेह्ड़ा गुरु साढ़े अंदर दा न्हेरा दूर करे, साढ़े अंदर प्रकाश लेआने, उसी गुरु आखदे। जेह्ड़ा गुरु साढ़े अंदर दा न्हेरा दूर करे ते प्रकाश लेआने, ओह् गुरु होंदा। तां करियै अस गुरु दी वंदना करने आं कि हे गुरुदेव, साढ़े अंदर जेह्ड़ा अंधकार ऐ, साढ़े अंदर जेह्ड़ा न्हेरा ऐ, उसी दूर कर ते साढ़े अंदर प्रकाश कर। क्योंकि हे गुरुदेव, तेरा प्रकाश इस सूरज कोल भी 1000 गुणा ज्यादा। सूरज ते बाहर रोशनी करी सकदा ऐ, पर बंदे दे अंदर नहीं। पर गुरु इक ऐसा होंदा ऐ जेह्ड़ा बंदे दे अंदर दा न्हेरा दूर करी ओड़दा, ते फिर बंदा रब्ब आह्ले पासै लगदा, राम आह्ले पासै। जिन्ने धड़ी न्हेरा ऐ, इन्ने धड़ी बंदा भड़कदा गै रौंह्दा बड़ा। राजा परीक्षित आखा दे हे, "कृष्ण, मिगी कोई सतगुरु कन्नै मला।" प्रार्थना कोह्दे अग्गें कीती? भगवान अग्गें। राजा गंगा दे किनारे कल्ला गै बेही गेआ। उत्थे बोड़ा दा बूटा, अज्ज बी बोड़ ऐ ओह्, इस मौके बी ऐ। राजा उत्थे बेही गे। इ'यां निम्मो झान बैठे दा, सोचा दा, 7 दिन मरने गी ऐ, ना मी कोई जग करी सकदा, ना कोई तप करी सकदा, ना कोई हवन पूजा पाठ, कोई ऐसा गुरु मिले जेह्ड़ा 7 दिनें मिगी राम कन्नै मलाई ओड़े, नेईं ते 84 मेरे लेई बनी जानी। असेंगी 84 दा कोई डर निं ऐ, अस तां लापरवाह बैठे दे आं। जे डर होवे ते अस बी उट्ठियै राम राम जपचै। राजा जिसयां बैठा, आखदे 88,000 ऋषि मुनि अपने परिवार समेत उस जगह कट्ठे होई गे जित्थे राजा मरने लेई बैठे दा हा। सारे सोचन लगे, "बड़ा चंगा राजा हा, दिखचै भला कि'यां मरदा, मरना दिखचै एह्दा, भला सप्प कि'यां लड़दा इसी।" चर्चा होई गेई सारे, ओह्दे च बड्डे बंदे दी चर्चा बी बड़ी तौले होई जंदी। सारे ऋषि मुनि आइयै दुआले बेहियै राजा हत्थ जोड़ियै प्रार्थना करा दा, "भई, मी 7 दिनें मरी जाना, मी कोई तरीका दस्सो तरने दा।" सारे चुप होई गे, कुसा कोल निं बलोया। महाराज जी, इन्ने चिरै गी राम दी कृपा कन्नै, भगवान दी कृपा कन्नै इक साधु आई। ओह् साधु नहीं, ओह् साक्षात भगवान। भगवान गै साधु बनियै आए, सतगुरु बनियै। इन्ने चिरै गी चढ़दे आह्ले पासै दा इक बावा आई गेआ, नंग मनंगा, पीलियां पीलियां जटां, नंगे पैरें नंग मनंगा, इक लंगोट लग्गे दा, मस्त चाल चला दा, कोई दुनिया दा फिकर नहीं, ज्ञान कन्नै भरोचे दा। जिल्ले ग्रां बिच्चों लंघा दा ते ञ्याणे बट्टे मारा दे, कोई सदाई जा दा ऐ। पर कुदरती गै जिन्ना बंदा मता ज्ञानी होग ना, इन्ना गै बंदा दुनिया गी पागल नजर औग। अस अजे अद्ध कचड़े ज्ञानी आं, सानू अजे शरीर दी होश ऐ, पर जेह्ड़ा मता ज्ञानी होई जंदा, उसी शरीर दी बी होश नहीं रौंह्दी। जिसलै उसी शरीर दी होश नहीं रौंह्दी, ते लोक फिर उसी पत्थर मारदे। ञ्याणे बट्टे मारा दे, कोई सदाई जा दा, पर बट्टे मारने आह्ले गी आशीर्वाद देआ दा। एह् साधु होंदा, इसी साधु आखदे। साधु दे शरीर दी हवा बी कुसै कन्नै सोही जाए ते बंदा तरी जंदा। पर कलयुग बिच तुलसीदास ने जो लिखे दा, उ'ऐ होआ दा। नार मोई संपत्ति नासी, मुंड मुंडाए बने सन्यासी। तुलसीदास ने आखेआ कि कलयुगी च किये ले साधु लब्भने तुसें, जिदी जनानी मरी जानी ते संपत्ति नस्सी जानी, पैसे खत्म होई जाने, उन्न गै बाबें आह्ले कपड़े पाई लैने, क्योंकि बाबा बनियै ठग्गने गी शैल दाऽ लग्गी दी। बावा बनियै बंदे गी ठग्गने गी थोह्ड़ी जेही आसानी होई जंदी। ते आप नरका गी जाना ते जि'नेंगी पैरें पुआना, उ'नेंगी बी नरका गी लेना। गल्ल बी स्हेई ऐ, तुलसीदास ने आखी। हून जेह्ड़ा बाह्रा बंदा आंदा ऐ, कुसै गी केह् पता एह् कु'न ऐ? तुलसीदास ने तां आखी ओड़ेआ हा कि ऐसा होना कलयुग च, "नार मोई संपत्ति नासी, मुंड मुंडाए ते बने सन्यासी।" भगमें कपड़े पाई ले, टिंड कढाई लेई, टिक्का लाई लेआ, बस लोकें कोलू मत्थे टकान लगी पे। आपूं बी नरका ही, जेह्ड़े टेका दे न, ओह् बी नरका ही। तुलसीदास ने पैह्ले लिखी ओड़े दा रामायण च, एह् ऐसा होना कलयुग च। ते फिर उन्न केह् कुसै दा भला करना महाराज जी? जिन्न अपने पेट लेई साधु बने दा, उन्न कुसै दा केह् भला करना? कुसै दा भला करने आह्ले जेह्ड़े होंदे, उ'नेंगी लगन होंदी परमात्मा कन्नै, ईश्वर कन्नै। ओह् रुट्टी लेई साधु निं बने दे होंदे, जां पैसा कमाने लेई साधु निं बने दे होंदे। ओह् साधु बने दे होंदे अपना जीवन सुआरने लेई और लोकें दा जीवन सुआरने लेई। ओह् बंदा कल्याण करी सकदा ऐ कुसै दा। शुकदेव मुनि आए ते ञ्याणे बट्टे मारा दे, ओह् बट्टे मारने आह्ले गी आशीर्वाद देआ दा। जिन्ना जिन्ना बंदा बद्ध ज्ञानी होंदा जाग, इन्ना इन्ना अपने शरीर दी होश भुलदा जाग। जिन्ना बंदा घट्ट ज्ञानी होग, इन्ना इन्ना बंदा ओह् अपने शरीर दी देखभाल करग। पर ज्ञानी बंदा अपने शरीर दी देखभाल नहीं करदा। उसी पता गै नहीं होंदा मेरा शरीर कुत्थै। मैं सना दा हा, कि उस समें जियां शुकदेव मुनि उस सभा च आए जित्थे राजा परीक्षित बैठे दा हा, ओह्दे दुआले 88,000 ऋषि बैठे दे हे। जियां उस सभा बिच आए शुकदेव मुनि, उम्र 16 साल, मस्त चाल चला दा, महाराज, सारी सभा खड़ी होई गेई और कोई फुल्ल सुट्टा दा, कोई फुल्लें दे हार पा दा। जेह्ड़ा शुकदेव मुनि दा बाबा हा ना पराशर ऋषि, ओह्दियां बड़ियां लम्मी लम्मियां जटां, ओह् जटें कन्नै रस्ते सोतन लगी पेआ। कोई अपनी दाढ़ी कन्नै रस्ते सोता दा, कोई अपनी जटें कन्नै रस्ते सोता दा कि सतगुरु देव आए न, सतगुरु देव आए न। एह् निं कि मेरा पोतरा आया। और उस सभा विच शुकदेव दा पिता भी बैठे दा हा वेद व्यास। उस सभा विच शुकदेव दा बाबा भी बैठे दा हा पराशर। उस सभा विच शुकदेव दा पड़दादा भी बैठे दा हा वशिष्ठ। सारे खड़े होई फुल्ल सुट्टन लगे, खुश होइये कि हून असेंगी भगवान दी कथा सुनने गी मिलनी। ते सब तों मता मुल्ल ते कथा दा ना। तुलसीदास ने आखे दा नहीं है, "संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय।" दो चीजां दुर्लभ ने संसार विच, इक संत, इक कथा भगवान। एह् दो चीजां जिसी मिलन, ओह् बंदा भागें आह्ला होंदा। पर अस इ'नें दोएं चीजें गी बेकार समझने आं, तां गै साढ़ा जीवन जेह्ड़ा डामाडोल। जि'यां सुखदेव मुनि आए, सारे खड़े होइयै स्वागत कीता। राजा परीक्षित दंडवत प्रणाम करा दे। राजा हा, पूरी पृथ्वी दा राजा हा। उन्न निं दिक्खेआ कि 16 सालें दा ब्राह्मण ऐ। ते मी राजा, मी की मत्था टेकां? ना, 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 ब्राह्मण ऐ।" राजा चरणें दे विच डिग्गी पेआ। और राजा भी चक्रवर्ती ही।